काहो बड़की माई कैसन बड़ा धीरे धीरे आत बाटू हो तन जल्दी जल्दी आवा लोगन हो कहत बाटे। अरे हे अकले सब हाई कब से खड़ी हुई के ताकत बा एकरा के नहीं कहत बाटे। हे बूढ़ा हमरा के ज्यादा बोला वाला मत ठीक ना, हम काम करत बाटे तोहरी माई धीरे धीरे नहीं आत बाटे, हम जल्दी जल्दी आत बाटे। हाई कुल हमारी माई कब आइबू का ईटा ढोले बू मसाला तू तो खाली गिट्टी कर ले जात बाटू, हम कुल चीज ले जात बाटे। अरे भौजी तू टेंशन काहे लेत बाटू, हम बाटी ने बुढ़िया के बोले था जितना बोले बनले। अरे अकले सब मार तू हन बाटे भौजियो कह दे ले जाए तनी हो ले जाए वो दोनों जाने तब केहू ना न केहू के कहीं मर दे तू तो भौजी के बैठाई के बतियात बाटे त का कहबे न करी बुढ़िया। कहो योगी भैया हमरा के कहत बाटा हम इतना मेहनत करत बाटी बुढ़िया का पाई इतना मेहनत। अरे जाए ता भौजी बूढ़ पुरनिया ही कह देनी त का हो गल, जाए दा तनी तू करा वो करा दोनों जाने मिलजुल के करा। हे चाची तनी तू और करा हो जल्दी जल्दी ठीक ना, बैठल मत करा वहरा जाई के। आई हो दादा ई कुल त हमरा के डांटत बाटे हो, हम इतना मेहनत करत बाटी बूढ़ पुरनिया होई के तौने पे है जवानी की के बैठाई के कुल बतियावत बाटे। अरे मर्दे अखिलेशवा तनी जल्दी जल्दी काम कर मर्दे, बात काम कर आके सेठवा पीछवा का मर्दे योगिया हो बुढ़वा से तू डेरा ले मर्दे ऊ का कइले। आई हो दादा ई त सेठवा पीछवा बा हमरे।